बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम सीएनएम के मीरे के तफसीला के कमी बदल कोल्ले अड़वन अमतुल्लाह आदम एम फुरतम मी बलालनी मिगडी के खबर का फाह कोल्ले मुहिम खबर तो के सुरुही तका चाइना के मिनिस्टर ऑफ फॉरेन अफेयर्स वांग यी राज्य वडागने खबर राज्य के मिहार के सरकार होती इंडिया के अळुवेतकम के तेरे का फिती बारू फकमा इदिकोळु प्रोग्रेसिव कांग्रेस कोalition उम्बुनी खबर के इतरुंग एमडीपी के फरातुन रईतुंगे मजलिहु के कोमंडु दायरा वादकुरवा पार्टी के कैंडिडेट के कैंपेन इफ्तिताह कुरुम के जलसाया रईस इब्राहिम मोहम्मद सोलिहु एरा शवडागने वी खबर के तफसील वस मिकडी का बलालाना बल्लो जकी हाद बैवर कित्ती गेंदनी मेवुर मागिना कोक्कोवेस नेरुनु कीवे नहुट्टुवी पिकपक अरुवाद मिनुंतो पिकपक वेस नेरु ये मागिनेओ कियाफ ती कोचत ती गेंदनी दोंकलो मेक्सिकोम के फिहारे हुलवाफी मियोत्ता फरीदी मौगा हुआई फोन डेल लैपटॉप डेस्कटॉप संटॉप नंग हुस्कोंग एहरी एकी फाडु फाडु के एसेसरीज मिरे मी तुत्तुना के बातुडे हुरिया एच्चें हमकोल्लागे मिदनी मिहारोस मशक नुदेवेयो एना बेणुवा वरक एहेंवीमा साबस कदे एना वरक गेजेटु आने Nexcom Sosam Mag Adi Faridi Mag Danita it's a kangen and dan Nehenta Anika coach baka hol Mahmoud emme miro wits nodeless Baby coach tikkakkani Guess what? ಅವನದಮಗೆ ಫೇವರೇಟ್ ಏರ್ವೇಸ್ ಮಿಹಾರ್ವೇಸ್ ಎಮ್ಮೆಂಗೆ ಮಕ್ಬೂಲ್ ವಿಟ್ಸ್ ನೂಡಲ್ಸ್ ಮಾರ್ಕೆಟ್ ಕೊ ಡಿಸ್ಟ್ರಿಬ್ಯೂಟ್ ಕುರನಿ ಡೇಜಿ ವಕಿ ವಕಿ ನುವಾಣೆ ಮಿಹಾರು ಹುರಿಹಾ ಕಮೆಂ ಎನ್ ನಂಬರ್ ಕುಂ ಇದು ಮೆಲ್ಲಿ ಬೇಣೆ ಮಿಹಾರು ಎಂಟಿಸಿಸಿ ಗೆ ಹಾಟ್ಲೈನ್ ದತುರು ಫತುರು ತಾವಲ ಸೋಳ ಫನ್ಸ ಕೋಟು ಯಾಡು ಹಿದು ಮತ ಸೋಳ ಫನ್ಸ ಇಂಜಿನೆ ಗಣ್ಣಂತ तफसील बल्लो मुंगें दवा फरात तक आदवे से फाड़ मरहबा दन्नवांग दमी बलालनी खबर तोगे तफसीला चाइना के मिनिस्टर ऑफ फॉरेन अफेयर्स वांग यी राज्य वडागें फे एमनिक फान राज्य वडागने वी मियतु के हावीर के वक्तेका एमनिक फान राज्य वडागने उमंग एमनिक फान मरहबा देने वी अलिफ्ताल के हदिया हवना आमो मजलिहु के रईस आदि राज्य के फॉरेन मिनिस्टर अब्दुल शाहिद चाइना के स्टेट काउंसिल के मकाम वस फुरवमंग गेंदवा वांगिए के मिदतुरफलकी राज्य चाइना के हारिजी कुलुम फंसा सहारु फुरम के मुनासबत का कुरिया गेंदांग रावा फवाकां कमा गुले को तो मशवरा कुरेवमा कुरवा दतुरफले मेगे तुरंदे गांव के देमेदगा गिना कंकमा गुले को तो मशवरा को बाएंगे पसुंता का से कुरमा विस्वनी हमजेफा चाइना के मिनिस्टर ऑफ फॉरेन अफेयर्स वांगिए मियदु राज्य वडागने विनमवेस रस्मी मसके फिशमंग हमजेफवनी मादमागे वक्तेका एमडीपी के फरातुन रईतुंगे मजलिहु के कोमंडु दायराय वादकुरवा ए पार्टी के कैंडिडेट कैंपेन इफ्तिताह कुरुम के जलसाया रईस इब्राहिम मोहम्मद सोलिहु एरशव वडागें फे
मेरे अगड़ी तिरियुका फिशमंग हमजे फवा एमडीपी के कैंडिडेट मोहम्मद राशिद के कैंपेन इफ्तिताह कुरुमगे जलसाया रईसोलु के तुरुंबई मिनिस्टरुना सरकार के बय कुंफनितव के वेरिना एमडीपी के बय मजलिस मेंबरुं वेस बैवरी वट कन्नवाने कैंपेन इफ्तिताह कुरुमगे जलसा उन्नानी कमांडो एमडीपी हारुगे कुरुमतीका एमडीपी के तुरुं कमांडो दायरा के बाई इलेक्शन का वादा कुरानी इदिकोलु पीपीएम महा दादी फहुं उफदुनु सियासी पार्टी एमएनपी के कैंपेन इफ्तिताह कुरुम माफ करवा एमएनपी के कैंपेन इफ्तिताह कुरुमगे जलसा रेवनी कमांडो का बावाफा आदि पीपीएम के कैंडिडेट आए पार्टी के टीम में वस रेर शवनी कुस्फा कमांडो दायरा के गोंडी हुस्वे बाई इलेक्शन बावंग हमजहुनी ए दायरा के मेंबर हुसैन वहीद मितिया डिसेंबर महु अवहारव मागुलिगे कर्नल मोहम्मद नाजिम इस्वे हुन्नवा अलंगु फेदवी सियासी पार्टी एमएनपी ए दायरा वादा कुरवणी कमांडो निस्बेवा अब्दुल हन्नान इदरीस हन्नान की गिना दोस्त के वंदे तौलीमी दायरा का मासे के कुरवी पेफले पीपीएम वादा कुरनी पार्टी के मेंबर मूसा फतही इलेक्शन मिहारवनी वगुती लिस्टु आमुकुफा अन्न महुगे फसवन दोहु बेवुमंग हमजे फवा इंतिहाबुगा वोटुलुमुगे हक्कु लिपिफवा कमल इलेक्शन पुननी तिंहस तिंस्ते का सोल मिहुं कमा राज्य के मिहार के सरकार होती इंडिया के अळवतिकम के तेरेगा फिती बार वेफकमंग इतिकोलु प्रोग्रेसिव कांग्रेस कोalition उम्बुनेफे राज्य मिहाल सरकार होती इंडिया के अळवतिकम गतेरे फिती बार फवाकमा इतिकोल प्रोग्रेसिव कांग्रेस कोalition उम्बुनेफे एक कोalition मेदुनेरुन बयाने गाबने फनी एक कोalition सोलहवरिकमा को कुरिया गेंदा इंडिया आउट हरका फुलहम मेदुरिको सरकार हुटुवा मस्के कुरमंगे दनी इंडिया के अळवतिकम गतेरेगा सरकार वेरिम फिती बार फाबुमुकमा मेगितरुम बयान गाबने फनी फिर हम फुलहम फनवा अंगनों हिफा हयरको नेदवे अमल तंग हिंगमकी मी सरकार बराबडंग इंडिया के अळवतिकम गदश वेटिफा एंगतुंग सबुंग हिंगा बारा दश दर्जा के अमलिकमशा इहतिजाज गतेरे मी हंग हिफा हयर कुरमगा एबेस कहला हामाइंग उसूलर निकमशा हयर कोकें एता गाड़ी रे वंदे फुलहम बंदुगा बातिबा हुदुम हुतार गुतकंग अमल कुरमुंदनी सीधा सरकार के ईश्वरिंगे ऑर्डर कमबस ए कोalition वणी बुडफा बयान का इतरबने फनी सिलसिला को कुरियगंदा मुजाहरतंग हुट्टा नुलाने कमशा इंडिया आउट को वंबस हुट्टा नुलाने कमा अद इंडिया आउट दिवे बहुन टी शर्ट का लेकिन तिब फुलहुं अंगमदनी ए वेस कानून को बारो दिबिकन नुकम वेस ए कोalition फाह को कुरे ए कोalition में फदाम बने फारो ए वेस इरेका वाके बाहकुन टी शर्ट का लेकिन तिब फुलहुं अंगा फानुआने कमा फुलहुं के मीडिया ऑफिशियल वनी मीग कुरिम वितालफा ए नमस मुजाहरा तंग हुटवा मी हुं हयर कुरमुंदनी फुलहुं के कानूनी वाजिबंग हुरसलुम कम वेस फुलहुं वनी पड़फा ए कोalition सिलसिला को कुरियगंदा इंडिया आउट कैंपेन गतरे मेदवस ए पार्टी के ऑफिस कुरमती मुजाहरा फिचकंदी कमा ए कोalition का तर्जुमान हीना वालिद वनी वितालफा हबरुगे मिहा हिसाबु में पलालनी इदिकोलु कोalition कुरियगंदा इंडिया आउट हरकाता गुले हबरका एगतुंगे कोalition अन्ननी सिलसिला को इंडिया आगे अस्करिया राज्य बेलुमा गोवाला मालेगे तुरुन राज्य के की कांकोलतौका इहतिजाज कुरमुंग मिकमागुलिगे कोalition कुरमुंदा मुजाहरा हुट्टुवं फुलुंग हरकातरिवमुंग अन्नकंवेस फाह कोल्लेवे अदे मिहबरागुले इतुरु तफसीली मालूमात होदालुमा मिहारुमि कुलालनी CNN के न्यूज़वेरिया मोहम्मद यूशवा अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम यूशा केनत्तो अदे इदिकोलु कोalition कुरियगंदा इंडिया आउट कैंपेन वर फोरिगे कोalition कुरियगंदा कम फाह कोल्लेवे कोबातो वास्तु ए कोalition इंडिया आउट कम मिकोवालमगंदा मायगंड सबबकी अदे इंडिया आउट में हरकत है कि अभी तो रईस आमेन में मिनिमम उमाय की हम बराबर में आने कुरियगंदा हरकत के पीपीएम के पारातों दें रईस आमेन इससे होना में हरकत कुरिय में गंदा तो दें में कम को में दो समा अबे फुलों
හරකයිත කුරිය ගෙන්දිය දෙන් අදි මේ ෆුලුන්නා කුරි මත්ලුන්ට වෙස් වනේ හිඟාෆදත දැන් මේ හරකයිතවක දැන් රයිස් ආමන සිදාලෝනේ මේ දිහරාජයේ මිනිවංකම ගෙල්ලුම් වානති එකමට්ටක ප්‍රබම් ගෙන්දවා මේ කමෙක්කම අදි රාජ්‍යක අතොතක මේ නිකම් පුලා කරවම් ගෙන්දවා අද දැන් අහලම් බේනුවනි මේ කැම්පේන් ಗೆ ಸಬಬುಂ ಇಂಡಿಯಾಯ ರಾಜ್ಯ ಅದೆಮದೊನ್ನ ಜಮಾಂ ವಿ ಕುಳುಮ ಮಿಕಮ್ಗೆ ಸಬಬುಂ ಅಸರ್ ಕೊಫಾಣತೋ ಅದಿ ಮಿಕಮ್ಗೆ ಸಬಬುಂ ಮಿ ಕ್ಯಾಂಪೇನ್ ಗೆ ಸಬಬುಂ ಇಂಡಿಯಾಯ ರಾಜ್ಯ ಅದೆಮದೊನ್ನ ಜಮಾಂ ವಿ ಕುಳುಮ ಮಿಕಮ್ಗೆ ಸಬಬುಂ ಅಸರ್ ಕೊಫಾಣತೋ දැන් අද මිකමගේ සබබුන් දිවෙහින්න එවෙස් අසරි කුරාණතෝ අද මේ ඉංගොඩන් නෝන පද මේ අනේ රාජ්‍ය මේ ඉන්දියා දෙමරහම zaman වේ තීදාල මේ zaman වේ බංගලු බුළුමෙන් මේ ඔන්නනේ වරගයි ඒ කුවර බුළුමෙන් මේ ඔන්නනේ දැන් මේගේ සබබුන් මේ හැම බදල්තන් අන්නානකම මේ ලපා කරන අද ඉදිකොළ මේ අනේ සියාසි ෆලයතකම් වෙස් පාග කරමුන් ගෙන්දනේ ඒකත ඒ අනේ හැම කමෙජ්ජේන අලුගන් මේ දාම්‍යති ඉන්දියා දත්ත දේශවල වයසා ව්‍යාපාරයසා අව්‍යාපාරික ගුණතක අධීනෙන් කංකමුක ස්වර්ගින මේ කංකමුක ඉන්දියා එක්ගොස් ඉන්දියාගේ හිතරිකමයි කි උලමුන් අන්න ගවමෙති රාජ්‍යයේ දැන් මේ ඉතිකොළුම් මේ බුණවාහකේ කි ඉන්දියාගේ මිලිටරි ඒරුකුරන් මේ ගෝලන එකම් බයෆාර ඒක ඒක තෙරෙන් එපාදේ ඉන්දියා එක්කම වෙනහෙම ඒ වාදේ බයෆාර එහෙම මේ මේක සබබුන් මේ අනේ සියාසි ෆරයිතුන් පහ කරවේ මේ ඔන්න ගුළුම හැම බදල්තකන් ඇස් දානකම මෙතනවි ෆර්දි ලෙවල් එක වෙසම බදල්තකන් ඇස් දානකම අද ඉන්දියාග දිහරාජ්‍ය මේ දිහරාජ්‍ය දෙකොළ හරකටක මේ හිඟාපානකම වෙස් පාකුර හැම වෙජ්ජනම දැන් දිහරාජ්‍ය දිමාවානි වර දෙරගොතකම ඒකත වෙසම වරගෙන ෆලයිතුන් පා නේද දැන් සුල්හවරිකෝ කුරියගෙන්ද හරකාතෙක්කම ඒ කොලිෂන් උඹුනි නමවස් බයි ෆහර එබ ෆෙනිගෙන්ද ෆුලුන්ගේ බෙරිකේට් ත ෆුවලවාලා මුසාහරාගේ බයවරින් කුරිය දාම් මසෙකේ කුරා මන්සරු මිෆද ගොතක ಕಂಗಂ ಕುರಾಣಮ ಏ ಸುಲ್ಹವೆರಿ ಸಿಯಾಸಿ ಹರಕಾತಿಕ್ಕಮ ಬೆಲೆ ವಿಧಾನತೋ ಅದು ಮೇಗ ಮೀ ಅನೆ ಸರ್ಕಾರ ಉಪರಾತ ನೋತ ಎಂಡೇಟಿಂಗ್ ಎ ಫಾಹ ಕುರವ್ವ ಮೀ ಸಿಯಾಸಿ ಹರಕಾತಿಕ್ಕಮ ಫಾಹ ಕ ಕುರವ್ವನೆ ವಸೆ ಎಹೆಂ ವೆಗೆನ್ ಅಳುಗನ ಹಿವನೆ ಬೋಡ ಏ ಮೀ ಸಿಯಾಸಿ ಹರಕಾತೆ ಫೆಶಿಕೆನ್ ದಾಯರು ಎ ಹುರಿಹಾ ಕಮ ಬಸನ್ನ ಎ ಮೀ ಹುರಿಹಾ ಮನ್ನಕಿ ಎ ಮೀ ಎವ್ವತ್ತರಿಗೆ ಮೀ ಹುನ್ನನ್ನು එහෙම තෆාතු සියල්තව තෆාතු නිහුම් මේ මුසාහරය නොකුණා එහෙම බෙරිකේර් තෆුල් වල්වාලුමා අදී එහෙම වෙස් කන්තත හුන්නා මියදුවස් ෆෙනගෙන් දියේ හැම කාල මන්සර් ෆුලුන්නා මේ කුරි මුස්ලිම් තකෙන් හිඟි දෙන් මුසාහරය කනුකුතීම දෙන් හැම මේ ආමුන්න වෙස් හුන්නා මේ උඳගොතක දුබ්බ මේ හුන්නෂා ඒකංකං අන්නාන් එහෙම මුසාහරක නොකුතීම ඒ මේ සියාසි හරකාතකේ අනේ ਸਰਕਾਰ උපරාතුන් ඒ පාකුරා තංකොලකි ඒ එහෙම වෙම ඉන්දියා අවුට් කම මිකුවා හරකයිතවක මේ මෙතනව හැන් මේ සීදා දිහරාජ්‍යගේ මිනිමම් කම කුරා ජිහාදෙක්කම නොනේ ගොත ඉදිකොළුන් ඒ පාකුරා මේ බලානුගන ගොත ඒ දණී හැංගගෙන හරවන එහෙම මේ සියාසි හරකාතක වාති අස්ලුග ඒ මේ මුසාහරා කෝ ඒ මුසාහරා තකන නොකුන්න මේ හුන් මේ හයරුවන්ජේ حالතකන් යන්නනේ අදී ඒ හයරුවා මේ හුන් අනියාවා ගොතබ්රිස් බයි ෆාරු මේ දාන කන්දත් එහෙම නියදවසේදී හා ෆුල් හොන්නා අදී ටීටීඑම්ගේ මෙම්බරුන්නා කුරි මස්ලුන්ට හිඟාගෙන අදී බයි මේ හුන් හයරුකෝ එකයකට කමියදවසේදී එහෙම සියාසි හරකාතෙක්ග අන්නාන කන්තත් තමයි එහෙනම් අතේ දැන් මේ ෆද ගොතක කුරියක් දානම මේ සුල්හවරි හරකාතෙක්කම බෙල විදානතෝ මේ සුල්හවරි හරකාතේ
සුල්හවරි හරකාතෙක් නමුග නිකුණානේ එතෝ එහෙන්නම මේ කුරිමේ සල්කොන් දෙන්නයි ඒ හරකාතුගේ තේරෙන් හිඟානේ අම තෆාදෝ කංක එහෙම ඒ නොදන්න වෙන සුල්හවරි හරකාතෙක එතෝ අද වර බඩ शुक्रिया आयुषा තිදෙවි මාලුමාත් කොළ ඉතුරු හබරක බලාලායිරු ಮಗುಮತಿ ಹಳ್ಳೆಲವ ಮಿಹುಂ ಮಜಲಿ ಹಲೀಮ ವಾಗೊ ಫೆನ್ನಕಮಶಾ ಮಜಲಿಹುಗೆ ಗೊಂಡಿತಂ ಹೋವಂವಾಣಿ ಮಾಫ್ಕುರವ್ವ ಮಜಲಿಹುಗೆ ಗೊಂಡಿತಕಂ ಹೋವಂವಾಣಿ ತೌಲಿಮಿ ಕಮ ಗಾಬಿಲು ಬೇಫ್ಲುಂ ಕಮ ಮಾಲ್ಡೀವ್ಸ್ ನ್ಯಾಷನಲ್ ಪಾರ್ಟಿ MNPಗೆ ರೈಸ್ ಅದಿ ದಂಗತಿ ದಾಯರಾಗೆ ಮೆಂಬರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ನಾಜಿಮ್ ವಿತಾಳುವೆಚ್ಚೆ ಮಿರೆ ಪಾರ್ಟಿನ್ ಕೊಮಂಡುಗ ಕುರಿಯಗೆಂದಿಯ ಜಲ್ಸಾಕ ವಾಹಕ ಫುಲದಕ್ಕಮ ನಾಜಿಮ್ ವಿತಾಳುವಿ මියදු MNP인 කොමන්ඩු දායිරය නිරණී වර ರಂಗಳು ಅಹ್ಲಾಗಿ ಗೊತ್ತುನ್ ಸುವಾಲೆನ್ನೆ ಫಸ್ಟ್ ಬ್ಯಾಗ ಕಿಲಂಬು ಕಮೆನ್ನೆ ವರ ಮುಹಿಮ್ಮು ಮೂದರಿಪೆಗೆ ಗೊತ್ತುಗ ಬಾಲಾಗಣ್ಣ ಬೇಫ್ಲಿಕ್ಕಮ ಅದೇ ಅವರ ರಂಗಳು ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ಫೆನ್ನಣ್ಣೆ ಕಮಣ್ಣ ನಾಜಿಮ್ ವಿತಾಳುವೆ ಗೋದಾರು ಬಿಂದಾಗೆನ್ ದರಿನ್ನ ಕಿಯವಾದೈರು ಮಜಲಿಹುಗೆ ಮೆಂಬರಿಗೆ ರೋಲಕಿ ಕೋಬ್ಯಾತೋ ಬಲಂಜೆಹೆ ಕಮವೆಸ್ ನಾಜಿಮ್ ವಿತಾಳುವೆ ಎಗೊತ್ತು ಮಜಲಿಹುಗೆ ಮೆಂಬರಿಗೆ ರೋಲಕಿ ರಯಿತುಂಗೆ ಅಡು ಸಾಫುಕೋ ಇಖ್ಲಾಸ್ ತರಿಕಮಾಯಕು ಇವುಂ ಕಮಶಾ ಏಕಂಕುರೆವೇನಿ ತೌಲಿಮಿ ಬೇಫ್ಲಕ ಕಮವೆಸ್ ನಾಜಿಮ್ ವಿತಾಳುವೆ ಮಿ ಸರ್ಕಾರುಂ ವೆಸ್ ಅದಿ ವೇತುವೆದಿಯ ಸರ್ಕಾರುತಕುಂ ವೆಸ್ ಫೆನುನಿ ತೌಲಿಮಿ ಬೇಫ್ಲುನ್ನ ಅಹಮಿಯತ್ ಕಮೆ ನುದೇತಂ ಕಮ ನಾಜಿಮ್ ವಿತಾಳುವೆ ಅದಿ ನಾಜಿಮ್ ವಿತಾಳುವೆ ಮೆದು ಮಜ್ಲಿಸ್ ಬಲಾಲುಮು ಫೆನ್ನನಿ ಮಾಯೂಸ್ ಕಂಕಮ එකශීගම්බා තවලිබ නුලිබි මගුමතීග හಳೆල්ලවා මිහුන් හොවනීම මජලිස්තරෙන් බාගන් අවුල්මෙන්න බෆේනේ එම අලුගොන්ම මියදු තිහුරිහා ලොබෙත රයිතුනෂා අලුගොන්ම මෑ බෆෑන අමිල්ලිය මියදු අලුගොන්ම විස්තාලංගේ බජෙහි අලුගොන්මෙන් මි කියවා දෙනි ඒ කියවා දෙවේ කුදින්නකි අලුගොන්මෙන් තම්සීල් කුර්මට්ටක දවල්තක බඩති මගාම්ත හොගයා මජලියුග තිවේ බෑකන් හෙදුන් එහෙන්කම මියදු අලුගොන්ම මච්චා අලුණ ගබූ කරන්නේ කොමන්ඩෝ කොම්මෙ ලොබේ දරියෙක්ගේ එක ලාසිම කුරාකම මිෆාරු බයි ඉලෙක්ෂන් එක ರಂಗಳು අහලාගී ගොත ರಂಗಳು තිබේ අඩු උෆුලේ කහලා තිබේ ෆුලුන්ගේ වාහකත තෆ්සීලක කියා දෙවේ කහලා දූහෙලේ බේෆුලක හොම ඒ බේෆුල ගොත ගල්ම මියදු මි තාරෆ් කරන්නේ අබ්දුල් හන්නාන් ඉද්රිස් මේ දායිරායෙන් MNP인 වාදකුරණී ශවියනි කොමන්ඩෝ අබ්දුල් හන්නාන් ඉතිරිස් ඒ නායකී තවලිමි දායිරාග හෙදකුරෙවි තිරිස් දෙයාහරු ගින ස්කූතගෙಗೆ ಪ್ರಿನ್ಸಿಪಲ್ ಕಂ ಕುರೆವಿ ಬೇಫ್ಲೆ දෙහස් තේරයින් දෙහස් නවාරය විලා කොලෙජ්ගේ ශරියා ඇන්ඩ් ලෝ ෆැකල්ටිගේ ಮೇನೇಜರ್කಂ ಹುಣ್ಣೆವುಮ ಫಹು ಮಿಹಾರುಯಿ ವಿಯಫಾರಿವೆರಿಯೆ ಅದೇನಾಕಿ MNPF ಫುಡತಮ ಸೊಯಕುರವಿ ಮೆಂಬರುಂಗೆ ತೆರೆಗ ಹಿಮೆನೆ ಬೇಫ್ಲೆ ಅದಿವೆಸ್ ಪಾಹಕ್ಕೊಲ್ಲವೇ ಇತರು ಖಬರ್ತಂಗೆ ಬಹುರಿ ಎ ನಮವೆಸ್ ಇಷ್ತಿಹಾರುಗೆ ಕುಡ ಕುಡ ವಗುತುಕೊಳಕಫ ಬತ್ತಲ್ ಕೊಲ್ಲಾಣ ಬಲ್ಲವ ಸಕಿ ಹಾದ ಬ್ಯಾವರ ಕಿತ್ತಿಗೆಂದನಿ ಮಿಯವರ ಮಾಗಿನ ಕೊಕ್ಕವೆಸ್ ನೇರುನು ಕೀವೆನ ಹುಟ್ಟುವಿ ಪಿಕಪಕ ಅರುವಾದ ಮಿನುಂತೋ ಪಿಕಪಕ ವಿಸ್ ನೇರುವಿಯ ಮಾಗಿನೆಯೋ ಕಿಯಾಫ ತಿ ಕೋಚತ್ತ ತಿಗೆಂದನಿ ದೊಂಕಲ ಮೆಕ್ಸ್ಕೊಮ್ಗೆ ಫಿಹಾರೆ ಹುಳುವಾಫಿಯ ಮಿಯೊತ್ತ ಫರೀದಿ ಮೌಗ ಹುವಾಯ್ ಫೋನ್ ಡೆಲ್ ಲ್ಯಾಪ್ಟಾಪ್ ಡೆಸ್ಕ್ಟಾಪ್ ಸಂಟೋಪ ನಂಗ್ ಹುಸ್ಕೊಂಗ್ ಎಹರಿ ಏಕಿ ಫಾಡು ಫಾಡುಗೆ ಎಸೆಸರೀಸ್ ಮಿರೇಮಿ ತುತ್ತುನಾಗೆ ಬಾತುಡೆ ಹುರಿಹಾ ಎಚ್ಚೆಂಗ್ ಹಮಕೊಲ್ಲಾಗೆ ಮಿದನಿ ಮಿಹಾರೋಸ್ ಮಶಕ ನುದೆವೆಯೋ ಏನ ಬೇಣುವಾ ವರಕ ಎಹೆಂವೀಮ ಸಾಬಸ್ ಕದ್ದೆ ಏನ ವರ ಗೆಜಟು ಆಣೆ ನೆಕ್ಸ್ಕೊಮ್ ಸೋಸಮ್ ಮಗು ಆದಿ ಫರೀದಿ ಮಗು बेको मॉडल खास सेंटर हो सके तो मिगुलादी अश्वर दो को लुइलोना गुड़गे लुइलोना में फोन हदाफ से रिपेमेंट हदाफ में कार्ड अपने तो मैं कार्ड के मालूमात बेनुवे रिपेमेंट समालवे बैंक गुलिकम हीवीएस कार्ड के मालूमात हिस्सानु कुराती कस्टमरों के कार्ड के मालूमात होदम बैंक ऑफ मालदीव्स को गुड़ाने
ಮಿಹಾತೆರಿ ಫೆಂಗ್ ಎಮ್ಮೆನಂ ಅಬದುವೆಸ್ تفصيل بالله ومجد نوا فراتك هذه السفار مرحبا دنوا فها كل ويتور خبرتك بلا لايرو إتورو تنستيك هترو ميهون كوفيد نواريا بوزيتيف وجه Health Protection Agency HPA in Reyahamukuri COVID game में फाहु के मालूमात तक उन दक्का गोतका इयवनी हतरिस्ते माफ करवा इयवनी हतरहास तिंस्ते का अनुमतिया फा सैंपल टेस्ट कुरेफा रत्तकुं हद्दिया अम मीहुं पॉजिटिव रिसोर्ट तकुं अड्डिया तिम मीहकुवनी पॉजिटिव वेफा आदि मालिसर हद्दुवनी सतेक तिरिस हा मीहुं पॉजिटिव वेफा मिहारु राज्यें कोविड जहुनु मीहुंगे जुमलाद दुवनी नुवदिया हाइंहास फंसा हंगराफा आदि बलिन रंगलवी मीहुंगे अददु नुवदिया तिंहास असतेक फस्तुलस फहका गराफा वायरु मिहारु हॉस्पिटल तवका फरुआदे मुंदा मीहुंगे अददुलेनी थेराका मिहातन राज्यें दुइसत्ता फस्तुलस हतरु मीहकु कोविड बलिका मरुएफ वायरु मिगतु माफ करवा मिवगुतु राज्य का तिबी बाली जहिफवा देहास नुवस्ते का अम्मी हों तीनदु इंगोते दिनुं वकी गोतकर निम्मानी मियाहरुगे मार्च मस्तेरेगा कमल तीनदु काउंसिलुं बुनेफे वेतवेदिया हफ्ता का काउंसिलुं बुनेफवनी तीनदु इंगोते नुवता बोहिया वहिकं बेनुं वा फरातक रजिस्ट्री वुमगे फुरसतु मि हफ्ता तेरे हुलुवा लाण कमल अदिये हुलुवालवे फुरसत का कुरिमत लेवेनी हमेकनी रशुं बेरु मीहुन्ना कमवस वनी बुनेफा अदि कुरिमत ला फरातवगे अदद बलाफा देवण फुरसतें हुलुवालाने कमवस काउंसिलुं वनी बुनेफा मी कमागुलिगे रशुगे रयितुं बाकी कोफा अतोಳು ತೆರೆಗೆ ರಶುಗೆ ಮೀಹುನ ಗೋತಿ ದಿನುಗೆ ವಿಷ್ಣು ಕೌನ್ಸಿಲುಂ ಗೆಂಗುಳೆ ಕಮಬ್ಬುನೆ ಗಾಫ್ತಾಲ್ ತಿನದು ಗಿನ ರಯಿತುಂ ದಣಿ ನುರುಹುಂ ಫಾಳು ಕುರಮುಂ ಮಿ ಕಮಾಗುಳಿಗೆನ್ ತಿನದು ಕೌನ್ಸಿಲ್ಗೆ ರೈಸ್ ಸೌದು ಅಲಿ ಸಿಎನ್ಎಂ ವಿದಾಳ್ವಿ ತಿನದೂಗ ಗೋತಿ ದಿನುಂ ಗವೆಸ್ ಅದಿ ಎವೆಸ್ ಕಮೆಕ್ಕ ಎವೆಸ್ ರಯಿತಕು ಬಾಕಿ ನುಕುರಾಣ ಕಮಶಾ ಅದಿ ಅಲ ಗೋತಿ ಹೋದಂ ಬೇಣುವಾ ಗಿನ ಫರಾತಗೆ ತಿಬೀರು ಗೋತಿ ನೆಂ ಎತಬ್ಬಯಕುವೆಸ್ ತಿನದೂಗ ಮಿವಗುತು ಎಪತಿಬೆ ನಮವೆಸ್ ಮಿಮಸಲಯಾಗುಳಿಗೆನ್ ತಿನದೂಗೆ ಗಿನ ರಯಿತುಂ ದಣಿ ಕೌನ್ಸಿಲುಂ ರಯಿತುನ್ನ ಬೋಹಿಯಾ ವಹಿಕಂ ಹೋದಾ ದಿನುಮಾ ಫಸ್ ಜೆಹ ಮುಂದಾ ಕಮಬ್ಬುನಮುಂ ಅದಿ ಮೀ ಸಿಟಿಯಗೆ ದರಜ ಹೋದುಮಂ ಅತುಳು ತೆರೆಗೆ ಗಿನ ಫರಾತಕ ಗೋತಿ ದಿನುಮಕ್ ಕೌನ್ಸಿಲುಂ ರಾವ ಮುಂದಾ ಕಮೆಕ್ ಕಮವೆಸ್ ಬುನೆ ತಿನದೂಗ ರೈಸ್ ಯಾಮೀನ್ಗೆ ಸರುಕಾರು ಮಣಿ ಎರಶುಗೆ ಉತುರು ಫರಾತುಗ ಫಸ್ ಹೆಕ್ಟರ್ಗೆ ಬಿಂಗ್ ಹಿಕ್ಕಾಫಾ एडीके हॉस्पिटलों अदा कोद्दे मुंगन्ननी गौमवारा बोडा बेणुं जहिफवा गौमी खिदमत कमर रईसु जमहूरिया इब्राहिम मोहम्मद सोलिह विदाळु वेच्चे एमनिक फांड मिहें विदाळु फमिवनी एडीके हॉस्पिटल तिरिस फस हरुफुरे मुनासबतगा तिरिस फस गडीरुगे रन फॉर चैरिटी दुआ हितुन दूमगे हरका निम्मुमगे रस्मियातगा देkke विवाहक फुलगा एमनिक फांड्गे वाहक फुलगा विदाಳುವಿ ಆದಾಗೆ ಕೂಡ ಕ್ಲಿನಿಕ್ಗೆ ಗೊತ್ತುಕ ನವಾರಿಸ್ತೆ ಕಾಡ್ಡಿಯ ಹೈವಣ ಹರುಮಾಲೆಗ ಹುಳುವಿ ಎಡಿಕೆಯ ತಿರಿಸ್ ಫಸ್ ಹರುವೆಗೆಂದಾಯಿರು ರಾಜ್ಯಗ ಹುರಿಯಮ್ಮೆ ಬೋಡು ಅಮಿಲ್ಲ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಎಡಿಕೆ ವೆಗೆಂದಾಣಿ ಕಮ ಮಾಗಿನ ಬಯಕುಗ ಬೋಲು ನುಕುರ ಕಮ ಮೇಕೇತುರುಂ ಎಮನಿಕ್ ಫಾಂಡ್ಗೆ ವಾಹಕ ಫುಳ್ಗ ವಿದಾಳುವಿ ಮಿ ಅದು ಎಡಿಕೆ ಹುರಿಸಾ ಬಗ್ಗೆಣಸ್ತಿನಿ ವರಗಿನ ಬಯಕ್ಕೆ ಬೂರಾ ಬೋಡು ಮಸೆಕ್ಕತಕುಂ ಕಮಶಾ ವರ ವಿಷ್ಣುನ್ ತೆರಿಕಮಾಯಕು ಕುರಿ ಮಸೆಕ್ಕತು ಮಿಯದು ಎಡಿಕೆಯಕಿ ಗಿನ ಬಯಂ ಎತನಕುಂ ಹಿದಮೆಂ ಹೋದಮುಂ ಅಣ್ಣ ತನಕ ವೆಫವಾ ಕಮ ಅದಿಮಿಕಮ್ಗೆ ಎಮ್ಮೆ ಬೋಡು ಶುಕುರೆಂ ಹಕ್ಕುವ ಫರಾತಕಿ ನಾಶಿದ್ ಕಮವೆಸ್ ರೈಸ್ ವಿದಾಳುವೆ
एडीके हॉस्पिटल की राज्य के सिखी दुल्हे कमल लिबुनु वरब बोडु कुरियर में कमशा जमानी सिखी हिदमत दिनमुगा बोडति कामयाबी तंग ए हॉस्पिटल हासिल कुरमुंगन्नकन रईस फाहक कुरवे फलिफ कोलमाफशीगा तारुवाळागे मगु हिदुमुगे मसेक्के $1.5 मिलियन रुपया रोड डेवलपमेंट कॉर्पोरेशन RDC या हवाल कोफे बुरासददु प्लेनिंग मिनिस्ट्री का बेवी रस्मियातेगा कोलमाफशीगा जुमला 8.4 किलोमीटर के मगुगा तारुलम के मसेक्के RDC या हवाल कुरुम के पसुम का RDC के फरातुंग कुंफुनी के मैनेजिंग डायरेक्टर मूसा अली मनिक सोयकुरेवीरु प्लानिंग मिनिस्ट्री के फरातुंगे पसुम का सोयकुरेवी डायरेक्टर जनरल अहमद तोलहत ए मशरूगे दशुंग मस्वेरी कमंग हासा ए रशुगा फेंग हिंदार निजाम कायम कुरमा मगुबत्ती जहुमगे मसेके हतरिस्ते का फंसास दोहर निर्माण कमा प्लानिंग मिनिस्ट्री बुने सरकारुंदनी तारुवाळागे मगु हेदुमगे मसेके अंकिरा रशुगा कुरमोंग उमरानी तरगीगे वरगिना मशरूता रशुगा दनी सरकारुं हिंगमोंग दिवे राज्य के मैं एयरपोर्ट हिंगा हुळुमाले करंट फोन को दिनमा स्टेट इलेक्ट्रिक कंपनी स्टेलकोया मोल्डिस एयरपोर्ट कंपनी MACL लुंग एपसुमेका सोयकोफे मी एब्बसुमका स्टेलकोगे फरातुन सोयकुरेवी मैनेजिंग डायरेक्टर हसन मुगुनी आदि MACL के फरातुन सोयकुरेवी MACL के एक्टिंग इंचार्ज इब्राहिम तोहा मी एब्बसुमका सोयकुरे मफो मैनेजिंग डायरेक्टर हसन मुगुनी देके विवाहक फुलगा वितालवी स्टेलकोया की गाँव मद्दी मावा को मेखा मेकवेस MA सफका मसे के कुरा कुंफुन्य कमशा MACL की गाँव के 31 MA बोर्डु कंट्रीब्यूट कुरा एक कुंफुनी कमा आदि MACL के कुरियर मकी मुड़ी गाँव के वेस कुरियरुं कमशा मी फदको मेखा मेका आदि हाथसको गाँव के तरकिया कुरियर मा गुलुंगुरी को मेखा मेका एही तरीकम फोर को दें स्टेलकोया फसनु जहेने कमशा को दें जहे को मेखा मेक को दिनुमगा देमिति बेने कमा मुगुनी वणी वितालुफा मी रस्मियात के MACL के एक्टिंग इंचार्ज तोहा विदालवे एयरपोर्ट तरगी कुर्मा वरगी नमासकत के मिवगुतुस कुरमुंदा कमशा एयरपोर्ट इतुर तरगी कुर्मा हदाफवा मास्टर प्लान का वरगी न प्रोजेक्ट के हिमेनेरु एकमुगवस माफ कुरवा एकांगम के तेरेगा स्टेलको के बैवरवुं वरम मुहिम मुखमा आदिमी वगुत MACL हुलमाले आदिमी वगुत MACL हुलमाले करंट देमुंगेंदायरु बेनु माफ कुरवा आदिमी वगुत MACL हुल्ले करंट देमुंगेंदायरु बेनु वावर करंट फोर कोन्नु देवे कमा मे बसुमगे दशुं हुल्ले करंट फोर को देविगेंदानी हाकतागे सिनातुक बिहातन हिंगाफवा MA बोडु ए प्रोजेक्ट कमगवा ग्रेटा माले इंटरकनेक्शन ग्रिड मेदवरिको मी ग्रिडायको स्टेलकोय मिहारवणी मालेया हुळुले अदि हुळुमाले हुळुमालेगे करंटुगे व्यूगायकु गुळालाफा दमी बलालनी दुनिया के मशरफ फाह कोलवुनु खबरका
ಕಜಕಿಸ್ತಾನುಕ ಮಿಹಾರು ಕುರಮುಂಗಣ್ಣ ಮುಜಾಹರಾತಕ ಗುಳಿಗೆಂ ಹಾಮನುಜೆ ಹುಂಗು ಫದ್ದಾ ಫರಾತಕಂ ಇಂಜಾರ ಕಾನುಲಾ ಪಾಡಿ ಜಹಾ ಮಾರಂ ಎಗಂಗೆ ರೈಸ್ ಕಸಿ ಜೊಮಾಟ್ ಟೊಯಕ್ ಮಾಫ್ ಕುರವಾ ಟೊಕಯಸ್ ಅಮುರ್ ಕೊಫೆ ಕಜಕಿಸ್ತಾನ್ ಗಾಮಿ ಹಾರ್ ಕುರಮುನ್ನ ಮುಜಾಹರತ ಕಾಗುಡಿಗಿಂ ಹಾಮನುಜೆ ಹುಂಗು ಫದ್ದಾ ಫರಾತಕಂ ಇಂಜಾರ ಕಾನುಲಾ ಪಾಡಿ ಜಹಾ ಮಾರಂ ಎಗಂಗೆ ರೈಸ್ ಕಸಿ ಟೊಮಾಕ್ ಟೊಯಕ್ ಅಮುರ್ ಕೊಫಿ ರೈಸ್ ಟೊಯಕ್ ಹುಗುರ್ದು ಸರ್ಕಾರ ಟಿವಿ ಚಾನಲ್ ಗ ವಾಹಕದಕ ಮುಂವಿತಾಳ್ವಿ ಸಿಫ್ಯಾಂಡಂ ಇಂಜಾರ ಕಾನುಲಾ ಪಾಡಿ ಜಹಾ ಮಾರಂ ಆರ್ಡರ್ ದೀಫ್ ವಾಣಿಕಮ ಆಹಾರ ದಿಮಾ ಕತೆಲುಗ ಅಗಮಚ್ಚ ಜೆಸುಮಂ ಕುರಂ ಫಶಿ ಮುಜಾಹರಾ ಎವನಿ ಅಗುತ ಕಂಟ್ರೋಲ್ ಕೋ ಸರ್ಕಾರ ಇಸ್ತೀಫಾ ದಿರುಮುಂ ಬಸ್ ಹುಟ್ಟುಮಣ್ಣತೆ ಕುರಿಯಕಿಂ ಉಸ್ಫಾ ಮುಜಾಹರತಂ ಹೋಣುವ ಸರ್ಕಾರ ಇಮಾರತ ಲೂಟುವಾ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ತಂ ಹಿಫಂ ಫಶುಮು ರೈಸ್ ಟೊಯಕ್ ವನಿ ಎಗಂಗ ಕುಲ್ಲ ನುರಕಲುಗ ಹಾಲ್ತ ಇಲಾನ್ ಕೋ ಕಲೆಕ್ಟಿವ್ ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ಆರ್ಗನೈಸೇಷನ್ CSTO ಗೆ ಎಹಿಯಂ ಎದಫಾ CSTO ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ಏರ್ಲೈನ್ಸ್ ಲೀಡ್ ಕುರ್ನಿ ರಶಿಯಾಯಿಂ ಏರ್ಲೈನ್ಸ್ ಕಾ ಹಿಮನಿ ಕೊರಿಗೆ ಸೋವಿಯತ್ ಫಸ್ಕಮು ಎಹಿಯಂ ಎದುಂತ ಮಾಗೈನತಕ ನೋನೆ CSTO ಗೆ ಫ್ರಾತುನ್ ರಶಿಯಾಯಿಂ ವನಿ ಮುಜಾಹರತ ಕಂಟ್ರೋಲ್ ಕುರ್ಮ ಸಿಫಾಂ ಫನುಆಫಾ ಅದಿಮಾಗಿನರ್ತಕ ನುವನಿ ಸಿಫಾಂ ಎಮಿಹುಗ ಮಿಷನ್ ಗ ಕುರಿಯಕೆನ್ ದಿಕಮ ರಶಿಯಾಯಿಂ ವನಿ ಫಹಗಕಫಾ ಹುಳಂಗ ಗಮ್ತಕಂ ವನಿ ಮುಜಾಹರಾ ಕೊರ ಫ್ರಾತಕ ಸರ್ಕಾರಾಯ್ಕಿ ಮಶ್ವರಾ ಕುರುಮ ಕುವಾಲಾಫಾ ನಮ್ಮ ಸ್ಟೋಯಕ್ ವನಿ ಎಮಿಹುನ್ನ ಮಶ್ವರಾ ಕುರ್ವಾನಿ ಮೊಯಕಮಕ್ಕಮ ವಿದಾಳುವೆ ಮುಜಾಹರತಂ ಹರುಕಚಿ ಬಾರು ಬೇನುಕುಗೆ ರೂಳಾಲತ್ಕಂಗೆ ಇನ್ಸಾರ್ ದಿಫಾ ಏನ ವಿದಾಳುವಿ ಮಸಲಕಿ ತೆಲುಗೆ ಅಗ ಬದಲ್ ನುಂಕಮಶಾ ಮುಜಾಹರಾ ಕುರ ಫ್ರಾತಕಿ ಬೇರುಗೆ ಗಮ್ತಕ ಟ್ರೇನಿನ್ ಹದಾಕೆನ್ ಆಸ್ತಿಬೆ ಮೀಹುಮ್ಮರ ಟೆರರಿಸ್ಟುಂಕಮ ಕುವ್ವೆರಿನ ಮೀಹುಮ್ಮರ ಮಿಹುನ್ನ ಕುರಾನ್ ಮಶ್ವರಾ ನೋನ್ನಾನಿಕಮಶಾ ಎಮಿಹುನ್ ಜೆಹನಿ ನತ್ತಾಲಂಕಮ ಟೊಯಕ್ ವನಿ ವಿದಾಳೆಫಾ ಏಗಮ್ಗೆ ಸರ್ಕಾರಂ ಬಣಾಗತುಗ ಮಿಹಾತರ ಮುಜಾಹರತಕ ಸಬ್ಬಿಸ್ ಮೀಹುಕ ಮರೆಫಾ ಬಾಯಿರು ಏಗಮ್ಗೆ ದಿಫಾಯಿ ಬಾರ್ತವಗೆ ಅಶಾರ ಮೀಹುಕ ವನಿ ಮರೆಫಾ ಹುಕುರುದು ಟೊಯಕ್ ನೆರುನ ಬಯಾನೆ ಕಾವಣಿ ಮಿಹಾರ ಸರ್ಕಾರಂಗಿನ ಸರಹತುಗ ಕಂಟ್ರೋಲ್ ನಗಫಾಕಮ ವಿದಾಳೆಫಾ ಅದಿ ಹುರಿಯ ಸರಹತುಗ ಕಾನೂನಿ ಅಮೃತಂ ಹಿಂಗುಮಂ ಅನ್ನಕಮಂ ಏನ ವಿದಾಳವಿ ರಶಿಯಾಗೆ ಡಿಫೆನ್ಸ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಹುಕುರುದು ಹುಬ್ಬುಣಿ ಮಿಹಾತರಂ ಹದ್ದಿಯ ಫ್ಲೈಟ್ ಕಜಕಿಸ್ತಾನ್ ಸಿಫಾನ್ನ ಹತಿಯಾರ್ ಫನುಮ ಬೇನುಗು ಫವಾಕಮ ಕಜಕಿಸ್ತಾನ್ ಸಿಫಾನ್ನ ಗುಡಿಗಿಂ ಅಲ್ಮಟಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಕಂಟ್ರೋಲ್ ನಗ ಫಾಕಮಂ ಎಮ್ನಿಸ್ಟಿಂ ವನಿ ಬುಡಫಾ ರಶಿಯಾಗೆ ನುಸ್ತಕ ರಿಪೋರ್ಟ್ ಕುರಾಗತುಕ ಟೊಯಕ್ ಎದುಂಗ ಮತಿ CSTO ಎಂವನಿ ದಿಹಾಸ್ ಫಸ್ತೆಗೆ ಸಿಫಾನ್ ಎಗೌಮ ಫನುಆಫಾ ಎಗತುಂ ಎಮ್ ಫ್ರತಮ ಎಗಮ ಫನುಆಫನಿ ರಶಿಯಾ ಸಿಫಾನ್ CSTO ಎಂವನಿ ಸಿಫಾನ್ ಎಗಮ ಫನುಆಫನಿ ಇನ್ಫ್ರಾಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ ದಿಫಾ ಕುರ್ಮಕಮ ಫಾಹಕೊಲ್ಲವನು ಮಿ ಖಬರ್ ತಕಾಕು ಮಿದೆಗೆ ತಫ್ಸೀಲ್ ದನ್ನವಾಣಿ ಮುನಿ ತಫ್ಸೀಲ್ ಬೆಲ್ಲಂಕ ತಿಹೇದ ಕೊಲ್ಲವಿ ವಗುತು ಕೊಳ ಶುಕುರ್ ದನ್ನವಾ ಬಾಜವರಿ ರೇಗಣ ಕಯದೆ ವಸ್ಸಲಾಮ್ ಅಲೈಕುಂ.